प्रिय भक्तों, आज हम बृहस्पतिवार के दिन आपको भगवान विष्णु का सबसे शक्तिशाली और चमत्कारी मंत्र सुनाने वाले हैं, जिसमें भगवान विष्णु के स्वरूप को अंगीकृत किया गया है। भगवान विष्णु स्वयं माता लक्ष्मी के स्वामी हैं, तो आप समझ ही गए होंगे कि भगवान विष्णु को अगर प्रसन्न कर लिया जाए तो माता लक्ष्मी का आशीर्वाद बिना मांगे ही मिल जाएगा। भगवान विष्णु हमेशा ही शेषनाग की शैया पर शयन करते हुए दर्शाए जाते हैं। माता लक्ष्मी को माता कमला भी कहा जाता है और भगवान विष्णु की नाभि में कमल विराजमान है। भगवान विष्णु देवताओं के भी ईश्वर हैं। भगवान विष्णु संपूर्ण जगत के आधार हैं। सभी चराचर जगत अजगत उन्हीं में विद्यमान है। अगर आपकी भी कोई मनोकामना अधूरी है तो मंत्र सुनने से पहले उसका स्मरण करके भगवान से संकल्प करें कि हे जगत पिता, मैं आपके इस चमत्कारी मंत्र का श्रवण आज से नियमित 108 बार प्रारंभ कर रहा हूँ। हे परमपिता, मेरी मनोवांछित इच्छा पूर्ण करने की कृपा करें। प्रिय भक्तों, अगर आपको वीडियो अच्छी लगे तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। चलिए मंत्र श्रवण प्रारंभ करते हैं। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं। शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्व
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं
पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं
भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं
शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविर्धान्यगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं